ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनय् न्ह्यब्वया नेपाल मण्डल दबू ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना जि राकेश खड्गीपाखें। नेपाल मण्डल दबू ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयलय् खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थौं धाःसा जिमिसं आदिवासी जनजाति नेवाः दुने च्वंगु शाही खड्गी नायः सिंहतय्सं दँय्दसं पाहांचह्रे खुन्हु हना वयाच्वंगु नायः दिवस लिसें नेवाः देय् दबू राष्ट्रिय, नेवाःतय्गु राष्ट्रिय संगठन नेवाः देय् दबूलय् ब्वलनाच्वंगु विवादया विषयलय् खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। थौं जिमिगु थुगु विषयलय् खँल्हाबल्हा यायेगु निंतिं नेपाल खड्गी सेवा समितिया नायः लिसें नेवाः देय् दबूलय् दांभरि जुयाः ज्या यानाः हाल पद हेरफेर धकाः केन्द्रीय दुजलय् च्वनादीम्ह अन्जिता खड्गीजु लिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। अन्जिताजु, नेपाल मण्डल दबू ज्याझ्वःस लसकुस दु। ज्वजलपा। छिकपिन्सं दँय्दसं हना वयाच्वंगु, पाहांचह्रे खुन्हु हना वयाच्वंगु नायः दिवस थुसिनिसें पलिस्था दिंया खुन्हु हनेत्यंगु दु। थ्व थथे हनेमाःगु कारण चाहिँ छु खः ले? झीसं नेपाल खड्गी सेवा समितिं नायः दिवस धयाः हनाच्वनागु 10 दँ दत। आः थुसिनिसें झीसं 11क्वःगु नायः दिवस यानाच्वनागु जुल। छिकपिन्सं स्यू नं जुइफु, जिमिसं चाहिँ 11क्वःगु नायः दिवस न्हापा दँय् चाहिँ नायः दिवसया छगू कथं समीक्षा थें तुं यानाः गोष्ठी यानागु जुल। दँय्दसं झीसं नायः दिवस हनाच्वनागु नं जुल। अले व नायः दिवसत चाहिँ सहभागीनिसें कयाः चाहिँ उइत व्यापक रूपं चाहिँ बांलाक यंकेगु निंतिं आः गथे याःसा ज्यू धयाः छगू गोष्ठी यानागु जुल न्हापा वर्षय्। अले उकियापतिं लिच्वः कथं चाहिँ जिमिसं छु मूल्यांकन याना धायेबलय् आः थुसिनिसें नायः दिवस चाहिँ झीसं पाहांचह्रेबलय् मयासें थुइत चाहिँ पलिस्था दिं खुन्हु यात धाःसा अझै बांलाइ ताय्काः झीसं व यानागु जुल। व चाहिँ छाय् धायेबलय् चाहिँ पाहांचह्रे धायेबलय् थ्व येँ देशय् ला यक्व हे पाहांचह्रे नखः ला यक्व हे जुइ जुल। नायः दिवस नं यानागु कारण नं व दिनय् चाहिँ नायः खिं बाजा अप्वः थाइ जूगुलिं हे खः। झीसं व दिनत चाहिँ नाला कयाः नायः दिवस धयाः यानागु जुल। तर चाहिँ व दिनय् चाहिँ जात्रा पर्वय् अप्वः व्यस्त जुइ जूगुलिं, अले सहभागीपिं नं बाजा थानाः व्यस्त जुइ जूगुलिं, अथे नखःचखः धाल मिसा प्रतिनिधिपिं नं वये मफइपति अवस्था जू जूगुलिं चाहिँ व दिं लिसें लिसें चाहिँ एसएलसी जाँच लाइ जूगुलिं नं, चैत्र महिना जू जूगुलिं एसएलसी जाँच नं लाइ जूगुलिं झीसं चाहिँ व दिनत मकासे थ्व दिन चाहिँ झीसं पलिस्था दिं दिनय् याःसा गथे जुइ ले धइ छगू अन गोष्ठी, जिमिसं बृहत् गोष्ठी यानागु जुल। अले व हे गोष्ठी चाहिँ क्वःछिनाः चाहिँ आःनिसें चाहिँ झीसं वैशाख 27 गते, थ्व हे वइगु वैशाख 27 गते चाहिँ नेपाल खड्गी सेवा समिति 46क्वःगु पलिस्था दिं खुन्हु हे नायः दिवस धयाः घोषणा यायेगु झीसं निर्णय यानागु जुल। गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु दु धाःसा छिकपिन्सं नायः दिवस जुन पाहांचह्रे खुन्हु हना वयाच्वंगु जुल, नायः खिं बाजं अप्वः थ्वःगु जूगुलिं याना वयाच्वंगु जुल। आः थन थाय् लाक वइबलय्, आः वइबलय् वैशाख 27 गते हनीबलय् चाहिँ नायः खिं बाजं थ्वये मथ्वइगु इलय् हनेत्यन, औचित्य मन्त। जस्तै कि नायः दिवस व पाहांचह्रे छगू ब्रान्ड थें जुइ धुंकूगु चिजयात 27 गते इंकाः हंबलय् चाहिँ उइति ब्रान्डयागु औचित्यय् प्रश्न चिन्ह ब्वलन धइगु नं खँ दु नि, छु खः? खय्त ला न्ह्यागु चिजय् नं विवाद अथवा मनूतय्त प्रश्न चिन्ह ला जुइ खः खः। अथे तबि नं गथे धाःसा झीसं छगू छुं नं ज्याझ्वःत याइबलय् व ज्याझ्वः धइसा झीसं थः दकलय् न्हापा ला पहिचान क्यनेत हे खः। मला, नायः दिवसया मुख्य आजु धइ नं पहिचान क्यनेगु हे खः। तर उके लिसलिसें झीसं ज्याझ्वःत याइबलय् अन सहभागी मन्त धाःसा, गथे कि झीसं आः ज्याझ्वः यानाच्वना, थ्व हे ज्याझ्वः चाहिँ स्वकुमि भाजुपिं मन्त धाःसा ला थुके औचित्य दइ मखु। अले अय्जूगुलिं झीसं चाहिँ व दक्व चिजत मूल्यांकन यायेमाः। खः, खय्त चाहिँ व बाजा थ्वइ जूगुलिं हे झीसं पाहांचह्रे दिनय् नाला कयाः नायः दिवस यानागु जुल। तर लिसलिसें चाहिँ अन चाहिँ सहभागी म्हो जुयावन। एसएलसी जाँच नं लाइ जूगुलिं अन छेँय् मिस्तय्त चाहिँ सिकित तयाः वयेमाः, बाजा थाहां वनेमाः, जात्रा पर्वय् वने, येँ जक मखु, बुंगय्निसें झी प्रतिनिधि दु, स्वनिगः दक्व थासय् नेपाल खड्गी सेवा समितिया चाहिँ कचात दु जुल। अन थीथी थासय् जात्रा लानाच्वनीबलय् चाहिँ वयेत हे थाकुल। धइथें तुं व चाहिँ सहभागितां हे आवाज उठे जूगुलिं झीसं चाहिँ व दिनत मकासे चाहिँ व झीसं पलिस्था दिनत हे झीसं याःसा गथे जुइ धयाः छगू मूल्यांकन यानागु जुल। अले लिसलिसें चाहिँ थ्व चाहिँ विवाद नं पिहां वयाच्वंगु दु, गथे कि ज्यापु समाजं ज्यापु दिवस यात, नायः समाजं नायः दिवस चाहिँ यात धायेबलय् चाहिँ थ्व नेवाःतय् बिचय् फुट वइ ला कि छु धइथें तुं यक्व नं विवाद पिहां वयाच्वंगु जूगुलिं आः जस्तो नेपाल खड्गी सेवा समिति बुंदिनत हे झीसं नायः दिवस धयाः धाल धाःसा अन विवादया खँ वइ मखु नि। छाय्धाःसा झीसं छगू नां बियागु जुल नि। व नांत ला झीसं न्ह्यागु रूपं काःसां जिल, अथे यानाः फुट नं खने दइ मखु जुल। खः, पाहांचह्रे व नायः दिवस चाहिँ व छगू हे खः धइथें तुं नं मनूतय्सं थुइका वःगु ला खः, जू ला खः। तर चाहिँ, तर इतिहास ला दु नि, 10 दँ तक ला झीसं पाहांचह्रे दिनय् यानागु जुल नि। मला 10 दँ तक झीसं पाहांचह्रे दिनय् हे नायः दिवस धयाः नाला कयागु जुल। अले व चाहिँ गबलें तनावनी नं मखु का। झीसं चाहिँ पाहांचह्रे दिनय् नायः दिवस याना वइच्वने धइगु छगू इतिहास चाहिँ दयाच्वनी। गुलिस्यां छु धयाच्वंगु दु धाःसा, न्हापा आः छिं धयादिल कि न्याय दिवसया 5 अरे खुन्हु याइबलय् ब्वति काइपिनिगु संख्या म्हो जुयावन धकाः धयाच्वंगु दु। गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु दु धाःसा चाहिँ पुलांगु नेतृत्वं याःबलय् उपस्थिति नं यक्व दु, ब्वति नं यक्व हे दु खः। आः बुलुं चाहिँ मनूत न्हना वनाच्वन धइगु नं खँ त वइच्वंगु दु। थ्व छु खः ले? थ्व चाहिँ 2065 सालय् खः। अले चाहिँ झी प्यकःगु महाधिवेशन अन हे घोषणा याना न्याय दिवस यायेमाः धइगु ताय्‌काः झीसं न्याय दिवस यानागु खः। आः जिं छित धाइ नि, गथे कि छुं नं ज्याझ्वःत छकः झीसं हन धाःसा उकिया महत्व नं यक्व दइच्वनी मला। अले व सहभागिता नं व हे किसिमं दइच्वनी का। व दँय्‌दसं यानाच्वन धाःसा मनूतय्‌त जिं स्वयेबलय् आकर्षण नं कम जुइ ला धइथें नं जिं खनाच्वनागु जुल। अय् जूनिं हे खः, व 5 अरे दिनय् झीसं मयासें पलिस्था दिं ला आखिर झीसं छगू न छगू ज्या ला यायेमाः मला। छुं नं संघ संस्था खोले याये धुंकाः उइपट्टि छगू, दँय्‌दसं छगू ज्याझ्वः यात धाःसा चाहिँ व उकिया अर्थ नं दइच्वनी, पहिचान कायम याये निंतिं नं झीसं छुं न छगू ज्याझ्वःत यानाच्वनेमाः। अय् जूनिं व अन छिकपिन्त नं, जिं छिकपिन्त जानकारी नं बी, छाय्‌धाःसा नेपाल खड्गी स्वयाः झीसं न्याय दिवस यानाच्वनागु नं 5 अरे धायेबलय् चैत महिना जुल। अले हानं लगत्तै चाहिँ वैशाखय् झीसं बुँदिं हनेमाःबलय् निगू ज्याझ्वःत छकलं लाःबलय् ब्वति काइपिन्त नं अलमल, गुलय् पहिला वयेगु धइथें तुं नं जुइच्वनी, छगूलय् वःसा मेगुलय् मवइच्वनी। अय् चाहिँ झीसं सम्भावना खनाच्वंगु जूनिं नं थ्व चाहिँ सहभागिता लिसलिसें झीगु पहिचानय् सहभागिता अप्वः दय्‌केगु निंतिं नं झीसं पलिस्था दिं हे क्वःछिना। थुकी चाहिँ थुसी छिकपिनिगु गुकथंयागु ज्याझ्वःया योजनात दु, गुकथं ज्याझ्वःत जुइगु खः? दँय्‌दसं झीसं न्याय दिवस याना वइच्वनाबलय् चाहिँ झीसं चाहिँ अन चाहिँ एसएलसी डिस्टिङ्सन वःपिन्त चाहिँ हनेगु ज्या जुल, अथे सिने क्षेत्र जुल, कलाकारिता क्षेत्र जुइमा अथवा खेलकुद क्षेत्र जुइमा, हरेक थासय् चाहिँ नायः सिंह साही खड्गी जातिपिन्सं गन नं थःपिं चाहिँ नां कायम यानाच्वंपिन्त चाहिँ झीसं हनेगु याना वइच्वनागु जुल। लिसलिसें चाहिँ अन सांस्कृतिक ज्याझ्वः नं झीसं यायेगु जुल। थुसी चाहिँ झीसं न्हू किसिमं चाहिँ छगू युवा वर्गपिनिगु निंतिं चाहिँ झीसं स्वास्थ्यया लागि खेलकुद धयाः चाहिँ खड्गी फुटसल कप धयाः झीसं नकतिनि आयोजना याये धुन। थ्व चाहिँ थ्व वैशाख 18, 19, 20 गते झीसं समापन ज्याझ्वः नं याना। अन चाहिँ थीथी कक्षा दुने चाहिँ झीसं चाहिँ अन धेंधेंबल्लाः याना खड्गी कप फुटसल चाहिँ समापन याना। थुसी चाहिँ झीसं, जिगुपट्टि चाहिँ मुख्य उद्देश्य नेपाल खड्गी सेवा समिति चाहिँ युवा वर्ग चाहिँ सहभागिता जुइमाः धइगु छगू जिगु उद्देश्य खः। खय्‌त ला थ्व सामाजिक संस्था खः। अथे तबि नं सामाजिक क्षेत्रय् नं युवातय् भूमिका दयेकेमाः धइगु छगू आजुं चाहिँ खड्गी फुटसल कप झीसं यानागु जुल। अले थुकिं चाहिँ लिच्वः नं बांलाक हे वइच्वंगु दु। अले आः चाहिँ वय्‌कःपिन्त झीसं हनेगु ज्या चाहिँ थ्व वैशाख 27 गते यायेच्वनागु दु। मनूतय्‌सं छु धयाच्वंगु दु धाःसा छत्वाः मनूतय्‌सं चाहिँ छिकपिन्सं दँय्‌दसं हना वयाच्वंगु थीथी ख्यलय् व्यक्तित्वयात योगदान यानाच्वंपिं व्यक्तित्वयात हनाच्वंगु ज्याझ्वलय् महन, थौंकन्हय्‌निसें महन धइगु नं खँ वइच्वंगु दु। व महंगु कारणं हे थ्व ब्वति नं म्हो जू धइगु नं धयाच्वंगु दु नि। छु खः? वय्‌कःपिन्त अन्डरएस्टिमेट यानादीगु खः कि छु खः ले थ्व? अथे ला मखु खास। वास्तवय् चाहिँ छु धायेबलय् झीसं 10 दँ तक थ्यने धुंकाः चाहिँ न्याय दिवसय्, न्याय दिवस जक मखु कि थ्व छेँ न्हापा न्हापा चाहिँ हनेबहःपिं पूर्व अध्यक्षपिं वय्‌कःपिन्सं चाहिँ बृहत् सम्मान धयाः नं ज्याझ्वःत यानातइ। वय्‌कःपिन्सं 59 सालय् 101 जना मनूतय्‌त चाहिँ न्याय दिवस न्ह्यः। न्याय दिवस न्ह्यः हनेगु ज्या यानादिल। अले अनं लिपा चाहिँ झीसं न्याय दिवस याना, अनं झीसं हनेगु ज्या याना। तर चाहिँ सामाजिक ख्यलय् गथे जुइ धाःसा मनूत चाहिँ झीसं छुं नं संस्था हने धुंकाः जिगु बिचारं चाहिँ व संस्थाप्रति वय्‌कःया लगाव दयेमाः, सम्मान दयेमाः। तर व चाहिँ जिमिसं मखना। व झीसं चाहिँ ज्याझ्वः याना हनेगु ज्या यात। वय्‌कःपिन्के लगाव मदु खः कि छिकपिन्सं लगाव ब्वलंके मफु खः? व चाहिँ गथे याना कायेगु धायेबलय् चाहिँ जिमिसं खंगु अनुसारं चाहिँ हने धुंकाः चाहिँ सुं नं चाहिँ हानं ब्याक जुयाः चाहिँ संगठनप्रति माया चाहिँ क्यनाच्वंगु मरु मला। अय्‌जूगुलिं चाहिँ दक्व मनूत थःथः थासय् व्यस्त खः हे खः मला। वय्‌कः शैक्षिक रूपं जुल अथवा व्यापारिक रूपं योगदान बियाच्वनाच्वंगु दु। झीसं हनेगु जुइ खः, व चाहिँ छगू संगठनं यायेमाः। तर उकियापट्टि ब्याक छु जुइमाल धाःसा संगठनप्रति चाहिँ माया दयेकेमाः धइगु जिमिगु चाहिँ आजु खः, तर व चाहिँ झीसं मखनाच्वंगु जूगुलिं। आः हानं व जनमानसं चाहिँ थ्व ब्वलनाः हानं हनेगु यायेमाः धइथें तुं जुल धाःसा व हानं निरन्तरता नं जुइ। खय्‌त ला 10 दँ तक झीसं 400 जना जति मनूतय्‌त ला हनेगु ज्या ला याये धुन मला। उकिया फिडब्याक चाहिँ झीसं मवःगु जूगुलिं नं थ्व व्यक्ति विशेषत जक मखु कि संगठनत नं हौसला माः छुं नं ज्या यायेत। सुनां दक्व मनूतय्‌सं चाहिँ हौसला बिल धाःसा चाहिँ का थ्व ज्या रोके जुइच्वंगु खः, थ्व चाहिँ निरन्तरता छाय् मब्यू ले धाल धाःसा पो हौसला दइच्वनी। सामाजिक संस्था खः मला, भोलन्टियर रूपं ज्या यानाच्वनी खः दक्वस्यां नं, उकियात नं हौसला माः। छि नेपाल खड्गी सेवा समितिया नायः लिसेलिसें नेवाःतय्गु राष्ट्रिय मंकाः संगठन नेवाः देय् दबूया नं दांभरि जुयाः ज्या याये धुंकूगु जुल। आः पद हेरफेर धकाः लिपा विवाद ब्वलनाच्वंगु दु। आः थ्व विषयलय् झी दुहां वने। छित पद हेरफेर धकाः लिकाःगु दु, देय् दबू व छु जू खः, व नेवाः देय् दबू व अन्जिता खड्गी दथुइ छु जू खः? वास्तवय् धायेमाल धाःसा चाहिँ छगू पौ छ्वयादीगु खः। वय्कःपिन्सं चाहिँ खय्त चाहिँ थ्व जितः दांभरि धयाः चाहिँ मनोनित यानादीगु खः। पहिला ला मू दुजः धयाः मनोनित यानादिल, अनं लिपा चाहिँ दांभरि धयाः मनोनित यानादीगु खः। मनोनित याये धुंकाः चाहिँ निर्वाचित व मनोनित निम्हय्सिगु नं उलि हे राइट्स दइगु खः छुं नं संगठनय्। तर चाहिँ वय्कःपिन्सं थ्व नकतिनि नेवाः देय् दबूया पति धनगढी फागुन 24 व 25 गते चाहिँ अन केन्द्रीय कमिटीया पति बैठक जूगु खः। व बैठक धुंकाः चाहिँ वय्कःपिन्सं जितः छगू पौ छ्वयादिल। अले उकी चाहिँ छु छ्वयादिल धाःसा चाहिँ पद हेरफेर यानाः, सचिवालय पुनर्गठन व पद हेरफेर यानाः चाहिँ जितः चाहिँ दांभरि लिकनाः अन सचिव शान्ता श्रेष्ठ चाहिँ जिगु दांभरि जिम्मेवारी बिया धयाः छगू पौ छ्वयादिल। अले व पौ खनाः जि दकलय् पहिला ला आजु हे झाल, छु जुल जि थ्व धइथें तुं, अले छाय् जि धयाः नं जिगु ला प्रश्न ला ब्वलनीगु जुल। अले अनं लिपा जिं चाहिँ वय्कःपिन्त न्यना, छाय् खः धयाः न्यना। अले वय्कःपिनिगु धारणा चाहिँ जि निकः केन्द्रीय बैठकय् मवःगु जुनि जितः लिकनु, अझ मेगु मेगु जिं मिडियापाखें नं न्यनाच्वना कि जिं चाहिँ ज्या मयाः, थथे मयाः धयाः नं वय्कःपिन्सं धयादिल। जि चाहिँ बैठकय् निकः मवःगु खः। संघ संगठन चले यानाच्वनागु पति जि मनू जुनि, सुं नं संघ संस्थाया पति चाहिँ विधानय् चाहिँ स्वकः तक मवल धाःसा चाहिँ उइत पहिला स्पष्टीकरण कायेमाः। अले चिनि हेरफेरया खँ वइ, मला स्पष्टीकरण मबिल धाःसा व स्वतः हे वनी। अयो चाहिँ विधान दय्क दय्कं नं वय्कःपिन्सं जितः हेरफेर जक मयासें सिधय् चाहिँ जिगु जिम्मेवारी चाहिँ सचिवत बिया धयाः चाहिँ व पौ छ्वयादिल। व खँय् ला जिं नं पहिला ला आजु हे चाःगु खः। आः छाय् ले धयाः जिं न्यनीबलय् चाहिँ वय्कःपिन्त जिं न्यनागु जुल। व छाय् ले धयागु प्रश्नलय् चाहिँ जिं छु न्यना धाःसा चाहिँ जिं चाहिँ नेवाः देय् दबूया दुने गुलि नं प्रश्न यानाच्वना। नेवाः देय् दबू ला छगू आर्थिक रूपं सम्पन्न जूगु संगठन खः मला। व नं आः तःधंगु चिजं चाहिँ आर्थिक सम्पन्न जू मखु। विद्यार्थीपिन्त, सामान्य विद्यार्थीपिन्त चाहिँ आदिवासी जनजाति नेवाः खः धयाः पुष्टि यायेत सिफारिस छगू ब्यूगु पति उके चाहिँ 500 दां कयाः उके आर्थिक रूपं सम्पन्न जूगु पति संगठन खः नि मला। व ध्यबा चाहिँ सुयागु ले धायेबलय् समग्र नेवाःतय्गु खः नि। व ला देय् दबू ला छगू संस्था जुल, संस्था मार्फतं ब्यूगु जुनि। थ्व ला झी दक्व नेवाःतय्गु पति संगठन खः, व ध्यबा नं व हे थासय् सदुपयोग जुइमाः धयाः थ्व खँत जिं ब्वलनागु खः अन। जिं चाहिँ पटक पटक चाहिँ अन धायेगु याना, थ्व ध्यबाया विषयलय् खँ ल्हानागु जुनि। थ्व चाहिँ थ्व हे कारणं चाहिँ वय्कःपिन्सं थ्व दांभरि पदं हेरफेर याःगु खः ला कि धयाः चाहिँ जिं नं न्यनाच्वना। गुलिस्यां छु धयाच्वंगु दु धाःसा, अन्जिता खड्गी चाहिँ नेवाः देय् दबूलय् च्वंतले चाहिँ थ्व खँ मपिकाः, मस्तय्के, विद्यार्थीतय्के जनजातिया 500 रुपियाँ कायेगु नं खँ मलिकाः, मल्वं। जबकि वय्कःयात पदं लिकाये धुंकाः चाहिँ सार्वजनिक रूपं मिडियाबाजी यात, सिडिओलय् वनाः भ्वं तल धइगु नं खँ वयाच्वंगु दु। थ्व चाहिँ छु खः ले? व चाहिँ गथे धाःसा जिमिगु चाहिँ सचिवालय बैठक ला जुइ मला। जि थः हे संघ संस्थाय् आबद्ध जू जुनि, छुं नं संघ संगठनया खँ ला झीसं पहिला ला फ्ल्यास आउट याइ मखुनि मला। व ला झीसं पिने खँ ल्हानाच्वनीगु पति खँ नं मखु। तर चाहिँ जिं सचिवालय बैठक जुइबलय् पासापिं नं मेपिं नं साक्षी दु वन। जिं न्ह्याबलें खँ तयेगु याना, नेवाः देय् दबू वास्तविक रूपय् नेवाः देय् दबूया पति भूमिका म्हिताच्वंगु मरु। दक्व नेवाःतय् समस्या ब्वलंकाः अन झीसं छलफल यानाः अय् यानाच्वंगु नं मरु। जिं चाहिँ न्ह्याबलें धया, नेवाः देय् दबूया पदय् च्वनागु, तर उके औचित्य मरु। छाय् धाःसा आः ला सोसियल मिडिया धयाः ला यक्व चिज दु नि, फेसबुक मार्फत मनूतय्सं नेवाः देय् दबूं थथे मयानाच्वं, अय् मयानाच्वं धइगु खँ ला झीसं यक्व न्यनाच्वनागु दु। थ्व पदय् च्वनाः नं औचित्य मरु धयाच्वनागु पति चाहिँ जि खः मला। आः लिसलिसें दुने दुइच्वंगु गुलि नं खँ दु, व जिं न्ह्याबलें अन खँ तयाच्वनाः नं जिगु खँ चाहिँ न्यनाच्वंगु चाहिँ मरु। आः व जिं चाहिँ आः पदं लिकाये धुंकल, अय् जुनि थ्व फ्ल्यास यानागु मखु कि, जितः थ्व पदं लिकनागु कारण छु ले? जिं चाहिँ थ्व थ्व यानाः जितः लिकनागु खः ला धयाः जिं प्रश्न यानागु खः। थ्व हे प्रश्न पिने वंगु खः। आः जिं जिल्ला प्रशासन कार्यालयं नं जिं ला धायेमाःगु ला व हे खः नि, जितः दांभरि छु दफां चाहिँ लिकनागु खः मला। जिं चाहिँ न्ह्याबलें संगठनय् थथे जुल, थथे जुल, थ्व चित्त बुझे मजू, थथे मजुइ मला धयाः जिं धयाच्वनागु खँ जुनि। व खँ यानाः जितः लिकनागु खः ला धयाः जिं प्रश्न यानागु खः। व न कि व जिं चाहिँ जि पदय् च्वने मखनाः जिं थथे यानाः खँ पिकनागु। वय्कःपिन्सं चाहिँ नेतृत्वं चाहिँ, नेवाः देय् दबूया नेतृत्वं चाहिँ छु लिसः बिल ले छित? आःतक वय्कःपिन्सं लिसः बीच्वंगु मरु। जिं छिं धयादिल नि खँ जिं थथे लिकात, व खँ चाहिँ जिं धायेमाल धाःसा चाहिँ गथे धाःसा, विधान अनुसार चाहिँ नेवाः देय् दबूयापट्टि विधानय् व्यवस्था जूकथं चाहिँ नायः नं 10 दँ तक दां चाहिँ अन खर्च याये दु धइपट्टि दु। अले व चाहिँ व नं भवितव्य जुल धाःसा जक बैठकय् झीसं बैठकय् अन इन्डोर्स मयाः इलय् जक वय्कःपिन्सं चाहिँ खर्च याये दु धइगु चिजय् चाहिँ जिं खँ उठे यानागु खः। व जिं न्हापांनिसें जि च्वंतक च्वंनिसें हे जिं व खँ लिकनाच्वनागु खः। व 10 दँ तक ब्यूगु दां चाहिँ ग्वःकः सुइत सुइत ब्यू ले धइगु छगू व चाहिँ प्रावधान दयेकेमाः धइगु व छगू जिं खँ ल्ह्वनागु खः। लिसें चाहिँ नेवाः देय् दबू जुल, अथवा नेवाःतय् संगठन जू जुनि, अन भाषा प्रशिक्षण जुल, बाजा प्रशिक्षण जुल, प्याखं प्रशिक्षण यायेत प्रशिक्षकत छ्वयेगु या। अले व प्रशिक्षकत छ्वयेबलय् नं खर्च धयाः 8 दँ दां ब्यू यानाच्वंगु दु। अले व खँयात चाहिँ जिं बिमति मखु कि उके चाहिँ प्रशिक्षार्थीतय्‌पट्टि चाहिँ लिस्टिङ दत धाःसा नेवाः देय् दबू नं गुलि प्रशिक्षार्थी चाहिँ अन दय्‌कल ले धइगु छगू लिस्टिङ दइ धयाः जिं व चाहिँ मालागु खः। तर व लिस्टिङ छगू कायेत नं जिं धायेबलय् चाहिँ पंगः थें वय्‌कःपिन्सं ताय्‌कादिल। अथे आः विधानय् व्यवस्था अनुसार चाहिँ 25,000 सें अप्वःपट्टि खर्च यायेमाल धाःसा उके कोटेसन कायेमाः मला। अले जिं चाहिँ थ्व कोटेसन छाय् मकाइ, थः यःयःपिन्थाय् पसलय् जक वनाः सामान काः वनाः ला मज्यू मला, व ला कमिसन माःगु कथं चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ थःम्हेस्यां चाहिँ मेहनत यानाः ज्या याः क्यनाच्वंगु खने दु नि, थन पदाधिकारीपिन्सं धाये जिं अय् अय् खँ चाहिँ लिकनागु जूनि वय्‌कःपिन्सं द चीकूगु खः ला धयाः जिं चाहिँ वय्‌कःपिन्त न्यनागु। नेतृत्वं चाहिँ छु धयाच्वंगु दु धाःसा छिं देय् दबू नं ग्वसाः ग्वयागु मू ज्या नं बांलाक ब्वति मकाइगु। लिसें छित ब्यूगु भाला नं छिं बारम्बार नायःयात नं छिं असहयोग याइगु, बारम्बार असहयोग यानाच्वंगु धइगु नं न्यने दु। छित आः चाहिँ पद बर्खास्त यानागु मखुसें छित चाहिँ भाला जक मबियागु खः। दांभरि लिकानाः चाहिँ केन्द्रीय दुजलय् चाहिँ छि मनोनित आः नं खः नि धकाः धयाच्वंगु दु नि। उकी चाहिँ छिं छु धयादी ले? ठीक जू, व ला वय्‌कःपिन्सं थःगु तर्फं धायेगु ला खँ ला जुइ जुल। मला दकलय् न्हापा वय्‌कःपिन्सं चाहिँ, वय्‌कःपिन्सं जितः पत्र छ्वयेगु न्ह्यः स्पष्टीकरण जिके कायेमाःगु खः। व चाहिँ वय्‌कःपिनिगु गल्ती खः। मला व चाहिँ वय्‌कःपिन्सं स्वीकार यायेमाः। छाय्‌धाःसा सुनां व्यक्ति असक्षम धायेत उइपट्टि गल्ती छु खः ले धइगु छगू मौका बीमाः। अले चाहिँ नि छु खः ले धयाः बैठकय् वनेगु जुल नि। दकलय् जि छिं धाःथें तुं जि बैठकय् निकः मवनागु खः। थ्व नकतिनि जूगु धनगढी जुल, अन न्हापा चाहिँ दैलेखय् जू जुल। थ्व निगू बैठकय् जि मवनागु कारण नं दु। जिं छितः स्पष्ट रूपं छु धाये धाःसा प्रत्येक चोटि चाहिँ अन सचिवालय बैठक जुइ। सचिवालय बैठकय् न्ह्याबलें कोरम मगाः, छाय्‌धाःसा उपाध्यक्षपिं दक्व, सातै प्रदेशया उपाध्यक्ष वयेमाःगु जुल। अले व सातै प्रदेशयापिं मवल धाःसा ला कोरम अथे नं मगाइ जुल। स्वनिगःय् दुनिच्वंपिं नं उलि वइ मखु। अले कोरम मगाइगु जक मखु, अन चाहिँ आर्थिक विषयलय् गबलें नं छलफल हे जुइ मखु का। आर्थिक विषयलय् चाहिँ अन इन्डोर्स नं जुइ मखु, व विषयलय् चाहिँ प्रस्तावित नं जुइ मखु, छुं नं जुइ मखु। जब सचिवालय बैठक सिल, अनं लिपा चाहिँ अले फलानायात चाहिँ छिसं आर्थिक सहयोग बीमाल, चेकय् साइन यायेमाल धयाः चाहिँ वय्‌कःपिन्सं सःतेगु जूनि। जब आर्थिक विषयलय् अन छुं खँ हे उठे जुइ मखु धाःसा जि केन्द्रीय बैठकय् वनेगु नं औचित्य मरु धयाः जि च्वनाच्वनागु खः। खय्‌त ला व सुनां एकदमै राजनीतिक संगठन नं मखु, सामाजिक संस्था खः। खय्‌त ला झी दक्वस्यां स्यू, खलः पुचःनिसें कयाः नेवाः समाज ला दक्व भावनात्मक रूपं चले जुइच्वंगु खः नि, भावना चले जुइच्वंगु संगठन खः नि। तर वय्‌कलं चाहिँ एकाएक चाहिँ जिं ज्या मयाः, थथे मजू, अथे मजू धयाः वय्‌कलं जुन खँ ल्हानादिल नि, व चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ वय्‌कलं चाहिँ एकदमै थ्व चाहिँ जिं वय्‌कःयात छु धाये धाःसा खड्गी समाजया प्रतिनिधित्व यानाः वनागु खः। जि अन्जिता खड्गी विशेष व्यक्ति यानाः वनागु मखु। सिंगो समाजयापट्टि प्रतिनिधित्व यानाः वनाच्वनागु। अले वय्‌कःयात चाहिँ खड्गी समाजं गुलि ग्वाहालि याः धयाः ला नायःजु वय्‌कलं स्यू हे खः खः। मला अपाय्‌धं धन दांगय् जूपट्टि महाधिवेशनया निंतिं नं झी हनेबहःम्ह संरक्षक ज्यू मनोज नेवाः खड्गीजुं नं गुलि ग्वाहालि यानादीगु खः। व गुणय् वय्‌कलं ल्वःमंकादियाः चाहिँ छगू वचन स्पष्टीकरण हे मकासें चाहिँ जितः चाहिँ थथे पत्र छ्वयादियाः, वय्‌कःया गल्ती दय्‌क हाकनं वय्‌कलं छु धयादिल, जिं वय्‌कःपिन्त सहयोग मयाः, जिं वय्‌कःपिन्त समय मब्यू धयाः जुन धयादिल, व चाहिँ वय्‌कलं यानादीगु गल्तीत चाहिँ त्वपुकेगु ज्या जक खः। आः थन थाय् लाक चाहिँ छु खने दु धाःसा नेवाः देय् दबू देय् न्यंक संस्था कचा दुगुपति संगठन, लिसें नेपाल खड्गी सेवा समिति नं देय् न्यंक दुगुपति कचा दुगुपति संगठन। आः थन थाय् लाक छु खने दत धाःसा नेपाल खड्गी सेवा समिति व नेवाः देय् दबूयागु दथुइ हे सम्बन्ध स्यनावःगु खने दइच्वंगु दु। थुकी छिं छु धयादी? आः थुकियागु लिच्वः चाहिँ गुकथं लाइ? झीसं नेवाः देय् दबू धइगु संगठन दक्व खलः पुचःसें लिपा चाहिँ नि ख्वले जूगु संगठन झीसं स्यू। दक्व खलः पुचः मिले जुयाः झीसं चाहिँ नेवाःतय् राष्ट्रिय संगठन छगू दय्‌केमाः है धइगु छगू छाता संगठन धायेगु यानाः चाहिँ व संगठन दय्‌कूगु खः मला। अले दक्व जातीय खलःपिन्सं उलि हे मेहनत यानाः चाहिँ देय् दबूयापट्टि स्थापना याःगु जुल। खड्गी समाजं ला गुलि न्ह्यःनिसें देय् दबुइ चाहिँ बांलायेके माः धयाः झीसं चाहिँ ग्वाहालि यानाच्वनागु खः नि। मला, अपाय्‌धंगु महाधिवेशन च्यादँ च्यादँ तक स्थगित जूपति महाधिवेशन चाहिँ झी हनेबहःम्ह संरक्षक मनोज नेवाः खड्गीजुयात चाहिँ निर्वाचन कमिटीया सदस्य दय्‌काः व महाधिवेशन ताःलाकेत खड्गी समाजं गुलि भूमिका म्हितूगु दु नि। तर व खँयात चाहिँ ल्वःमंकाः जिं ला अझ छु धाइ धाःसा चाहिँ यदि जिं छुं नं, जि असक्षम खःसा, जिं छुं नं हिनामिना मयाः अथवा जिं छु असहयोग याः जूसा, वय्‌कलं छगू वचन चाहिँ जिगु समाजयात न्यनेमाःगु खः नि। छि अध्यक्षं चाहिँ थथे यानाच्वन हि धयाः छगू वय्‌कलं न्यनेमाःगु खः नि। तर व मन्यंसे चाहिँ वय्‌कःपिन्के व्यक्तिगत रिस बी जिं ताय्‌का छु, सांगठनिक रिस बी अथवा व्यक्तिगत रिस बी दु ला कि, छि धाःथें तुं देय्‌न्यंक खड्गी समाजया संगठन दु जुल, थुपिं चाहिँ बल्लाःगु संगठन जुल। अले थन दुने च्वंपिं पदाधिकारीपिन्त नं जिं स्वयेबलय् ग्याःचिउ दु थें च्वं का। खड्गी समाजं आः देय् दबू हाके याइ खः ला, नेतृत्वय् वय्‌कःपिन्सं काइ खः ला धइ चाहिँ वय्‌कःपिन्त ग्याःचिउ दय्‌काः जितः चीका छ्वयेगु ला धइ चाहिँ वय्‌कःपिन्सं सोचे यानादीगु जुइ। जिं स्वयेबलय् चाहिँ अथे ताय्‌का जुनि, जिं चाहिँ थ्व विषयलय् चाहिँ गहन रूपं वनेमाः। नेवाः देय् दबुइ दुपति गुलि नं ध्यबा खः, व चाहिँ थासय् चाहिँ खर्च जुइच्वंगु मरु, दक्व नेवाःतय्‌त लय्‌ताय्‌का वनाच्वंगु मरु जुनि जिं खँ लिकनागु खः। मला, आः थुके चाहिँ लिच्वः बांलाइ मखु, छाय्‌धाःसा थ्व आक्रमण धइ जि व्यक्ति विशेषया निंतिं मखु, थ्व चाहिँ नेपाल खड्गी सेवा समितित आक्रमण याःगु जुनि। जिमिसं चाहिँ नकतिनि खड्गी समाजया केन्द्रीय बैठक नं च्वनागु जुल, अथे तुं प्रेस विज्ञप्ति नं जिमिसं लिकाना, मला, अथे जि हनेबहःपिं नेवाः देय् दबूया सल्लाहकार भाजुपिं, संरक्षक ज्यूपिन्त चाहिँ पत्र नं छ्वया, थ्व थ्व कारणं जितः चीकूगु खः ला धयाः जितः चाहिँ लिच्वः बीमाल नं धया। अथे जिं प्रशासनय् नं वनाः चाहिँ रिपोर्ट नं तयागु दु। आः वय्‌कःपिन्सं उके लिसः मब्यूनि। आः व लिसः चाहिँ गबलय् बी, वया अनुसारं चाहिँ जिमि मेगु चाहिँ योजनात न्ह्यःने वनी। नेवाः देय् दबू व नेपाल खड्गी सेवा समितिया छिं नायः दथुइ कचमच जुयाः छि पदं ल्याहां वयाच्वंगु जुल। आः थुयुति ला न्ह्याबलें थथे यानाः ला मजिल। छुं थ्व पंगः ला ज्यंके माःगु अवस्था दु। थुयुति ज्यंकेगु अवस्था चाहिँ छु दु ले? छुं गिभ एन्ड टेक छुं दु ला कि गथे खः? आः चाहिँ गथे जुइ धाःसा वय्‌कःपिन्सं चाहिँ व एकदम उइत चाहिँ सौहार्दपूर्ण रूपं चाहिँ सिधय्‌केगु विचारं वय्‌कःपिन्सं चाहिँ वार्ता टोली धयाः जितः म्हिगः नं महासचिव माइल दाइनं फोन यानादीगु खः। वार्ता टोली गठन याःगु दु, उके संयोजक जि दु दु, छि छकः वयाः खँ ल्हानादिसँ धयाः धयादिल। जिं चाहिँ वय्‌कःयात छु प्रश्न याना धाःसा, गथे वय्‌कःपिन्सं चाहिँ वार्ता टोली दय्‌काः जितः खँ ल्हाः वा धयाः धयादिल नि। अथे यानाः जितः पदं चिकात्यंबलय् नं छितः थथे पदं लिकायेच्वनागु दु हि धयाः छगू वचन जितः फोन याःगु जूसा, ए ज्यू धयाः जिं नं धायेगु अवस्था ला वइ खः नि। तर वय्‌कलं अथे याना मदी। वय्‌कःपिन्सं स्वकः तक बैठकय् मवःपिन्त चाहिँ स्पष्टीकरण कायेगु धयाः निर्णय यानादीगु दु। जि चाहिँ छकः निकः जक मवइम्हय्‌सित चाहिँ स्पष्टीकरण मयाकेसे स्वतः जितः चाहिँ चीकेगु, थ्व चाहिँ न्यायसंगत नं मजू, विधानसंगत नं मजू, व कानुनसंगत नं मजू। आः धइबलय् चाहिँ छिं अडान चाहिँ कयाः चाहिँ वार्ता टोली सहभागी मजूपिं अडान खः छिगु? हजुर, व चाहिँ खः। धइबलय् चाहिँ थ्व प्रस्थान बिन्दु धइबलय् आः झीसं अनुमान लगे याये कि नेपाल खड्गी सेवा समिति, खड्गी समाज दथुइ व नेवाः देय् दबूया नेतृत्व दथुइ सम्बन्ध आः भिनी मखुत। वय्‌कःपिन्सं पहिला चाहिँ थ्व ज्या यानादीगु खः, मभिंकेगु किसिमं। आः छिगु माग चाहिँ छु खः ले सर, अथे खःसा? आः जिं चाहिँ छु धाइ धाःसा, पहिला ला जिं छ्वयागुपति न्ह्यसः त जुन वय्‌कःपिन्त जिं पत्र छ्वयागु दु, उकियापति चाहिँ लिसः जितः माल। थ्व वार्ता टोली दय्‌काः चाहिँ क्वथाय् दुने समस्या समाधान यानाः जुइ मखु, छाय्‌धाःसा चाहिँ नेवाः देय् दबू चाहिँ वास्तविक रूपय् नेवाः देय् दबूया भूमिका मम्हितू धयाः जिं धयाच्वनागु जुल। थुइत चाहिँ नेवाःतय्‌गु संगठन दय्‌केगु निंतिं चाहिँ थ्व आवाज चाहिँ थ्वय्‌केमाः। छाय्‌धाःसा अन दुने च्वंपिं पदाधिकारी यक्व कमी कमजोरीत दु। नेवाः देय् दबू संगठन धायेगु तर नेवाः भाय् खँ ल्हायेगु मखु। मला, अन माइनोरिटी चाहिँ कयाः हरेक चिजय् चाहिँ कमजोरी जुइच्वंगु दु नि। उकित चाहिँ झीसं बांलाकेगु निंतिं, नेवाः देय् दबूया बांलाकेगु निंतिं, संगठन बचय् यायेगु निंतिं हे झीसं चाहिँ खँ ल्हानाच्वनागु खः। मला, आः थुइत चाहिँ झीसं पिने यंकाः चाहिँ वास्तविक नेतृत्व चाहिँ झीसं न्ह्यःने हयेगु, व चाहिँ जिगु प्रयास जुइच्वंगु दु। हस्, समय व संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय्। सुभाय्, छिकपिन्सं नं जितः ई बियादिल, उकिया निंतिं सुभाय्। लिसें नेपाल खड्गी सेवा समितिया 46 क्वःगु बुँदि व 11 क्वःगु नायः दिवस थ्व हे वइगु वैशाख 27 गते जुइच्वंगु जूगुलिं हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्‌जु सकलसित जिं ब्वति कयादीत इनाप यासें, सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं जिमिसं खँल्हाबल्हा यानागु जुल नेपाल खड्गी सेवा समितिया नायः, लिसें नेवाः देय् दबूलय् केन्द्रीय कोषाध्यक्ष जुयाः ज्या याये धुंकूम्ह, आः पदया हेरफेर धकाः केन्द्रीय दुजलय् सीमित जुयाच्वनादीम्ह अन्जिता खड्गीजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। थौंया ज्याझ्वः छिकपिन्त गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव जूसा जिमित पत्राचार यानादी फइ। थौंया ज्याझ्वः थुलि हे, थौंयात बाय्, सुभाय्।